इंतजार के घड़ी खत्म का तो इंतजार के घड़ी खत्म लेके आ गइल बा बाघावा का उहे बाघावा पावर स्टार गाना रूसो ना करे जा का रूसो ना करे जा बाघावा लेके आ गइल बा गाना। तो देर नहीं के करे के काले गाना ये रिलीज बा सुबह 6 बजे का 6:30 बजे रूसो ना करे जा। तो बहुत ही बाघावा लेके चांदनी सिंह के साथ लेके आइल बाड़े पावर स्टार पवन भैया गाना रूसो ना करे जा। तो ये गाना के जाके सब कोई सुने प्यार और आशीर्वाद देवे के बा काहे कि गाना लेके आइल बाड़े बहुत ही जबरदस्त गाना रूसो ना करे जा। गाना के टाइटल के नाम से तो मालूम चल गई गाना होई कैसन। तो गाना काले 6:30 बजे रिलीज बा। तो सब कोई जाके सुने जितना भी पावर भैया के फैंस के नहीं बाघवा के फैन होके तो जाके चैनल को सब्सक्राइब कमेंट करके बताए गाना कैसन बा। तो जय हो भोजपुरिया समाज।